नमस्ते, प्रणाम, हर हर महादेव। कैसन में रहुआ सभे और हम कृष्णा कैंचा रहुआ सभे के बतावल चाहतनी कि बहुत ही अच्छा एगो सैड सॉन्ग आयल बा जौन कि नीतीश मुजरिया के आवाज़ में बाटे और उ गाना BNS इंटरटेनमेंट पर रिलीज बा। रहुआ सभे सुनी और अपन प्यार आशीर्वाद दी। और आई ई गाना के थोड़ा सा झलक हम गईले बने, कैसन लगा तो रहुआ सभे बताए हमरा के। बाकी हम गावत तनी। हेलो नमस्ते, प्रणाम। रोज सबे बताए कमेंट में गाना कैसन लागल और अपन प्यार आशीर्वाद दे। हम बाकी यही तरीके के फिर गाना लिखाई रोज सबे कमेंट के जरूरी बा। जैसे जैसे कमेंट करब वैसा ही गाना लिखाई। कैसन गाना रोज सबे खोजत नहीं वो टाइप के गाना लिखाई। जय माता दी, हर हर महादेव।